नमो वासवाम्बायै नमः। ज्वराः तुष्णु श्रीमहालक्ष्मीं ललितां वैष्णवीं परां। श्रीदेवाः उवाच जयलक्ष्मी जगन्मातः जयलक्ष्मी परात्परे जय कल्याणनिलये जय सर्वकलात्मिके जय ब्राह्मी महालक्ष्मी ब्रह्मात्मिके परात्मिके जय नारायणि शान्ते जय श्रीललिते रमे जय श्री विजये देवी नमोस्तुते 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 वासवि देवी नमोस्तुते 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 वासवि देवी नमोस्तुते। सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। ॐ लाभस्तेषां जयस्तेषां ततस्तेषां पराभवः येषां देवश्यामो हृदयस्तोजनार्दनः। ॐ देवीं वाचमजयन्त देवाः तां ईश्वरो वा पशवो वदन्ते तानो मन्त्रेशमोर्जिन्दहानः धेनुर्वायुष्मान् अयं मुहूर्तः अस्तु। मातृभ्यो नमः, पितृभ्यो नमः, आचार्येभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रह देवताभ्यो नमो नमः। ఈ యొక్క ఇష్టదైవాన్ని కులదైవాన్ని అలాగే జన్మనిచ్చిన తల్లిదండ్రులకి ఇక్కడున్న స్వామి వారికి నమస్కారం చేసుకోండి. మాతృదేవతా ప్రియంతాం, పితృదేవతా ప్రియంతాం, ఆచార్య దేవతా ప్రియంతాం, అధిదేవతా ప్రియంతాం, సర్వేభ్యో భక్త మాహేశ్వరేభ్యో నమో నమః. श्रीमन्महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः। अथ नेत्रादिम्य आदिम्य प्राणानायम्य आदिम्य नमः शिवाय च शिवत्राय च स्वाहा। पृथिव्यां मेरोर्गोष्मो देवता विपुलसरस्तः अर्धने विनियोगः अनन्तात्माय नमः। प्रणवस्यां परमरसे ओम भवः ओम तवः ओम महा ओम नमः ओम तवः ओम सत्यं ओम तस्य विद्महे नंबर गो देवस्रेमहे यो यो न प्रचोदयात् मापो ज्योतिरसोमदो नमः भूर्भुवस्वरो ओम आगमार्थंत देवानां ఈ యొక్క ఇష్ట దైవాన్ని కులదైవాన్ని మనసులో నమస్కారం చేసినట్టు మమ అనుభవించాడు. కలియుగే ప్రథమ పాదే జంబోద్వీపే భరతవర్షే భరతఖండే మేరోర్ధ
दक्षिणदिग्भागे गोत्रोद्भवस्य गोत्रोद्भवायां गोत्रोद्भवस्य शंकरगुप्तानामदेस्य सत्तरवती पद्मानामदेस्य अस्माकं कुटुम्बानां गोत्रोद्भवस्य सूर्यप्रकाशनामदेस्य सत्तरवती संध्यानामदेस्य अक्षितनामदेस्य देवकानामदेस्य अस्माकं कुटुम्बानां गोत्रोद्भवस्य नरसिंहनामदेस्य उदयलक्ष्मीनामदेस्य अस्माकं कुटुम्बानां एनुगुल गोत्रोद्भवस्य राजेशं नामदेस्य सरोजं नामदेस्य देवकस्वामी नामदेस्य वेंकटलक्ष्मी नामदेस्य अक्षय नामदेस्य भविष्य नामदेस्य अस्माकं कुटुम्बानां समानभानां पुत्रे पुत्रकानां అందరం కూడా మీ యొక్క గోత్రనామాలు మనసులో చెప్పుకోండి నానా గోత్రోద్భవस्य నానా నామధేయస్య చెప్పండి అందరూ కూడా अस्माकं सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य विजय अभय आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ प्रीत्यर्थं सूर्यादीनां नवानां ग्रहाणां अत्यंत आनुकूल्यता फल सिद्ध्यर्थं मम यजमानस्य जन्म नक्षत्र पूर्वक जन्म राशि नाम नक्षत्र पूर्वक नाम राशि ग्रह दोष नवग्रह दोष सकल दोष निवारणार्थं एहे ग्रहेण अरिष्ट स्थाने सिद्ध्यर्थं मम यजमानस्य गृहेण सकल अष्ट ऐश्वर्य धनधान्य आयुः आरोग्यद सिद्ध्यर्थं मम पुत्रस्यानां सकल विद्या उद्योग उन्नत कटाक्ष फल सिद्ध्यर्थं कार्तीक मास संदर्भेण सायंकाल समयेन दीपाराधना पूजां यजमानः अहं करिष्ये यदि संकल्पः क्षमाक्षतः विष्णुमहासुतः मूले तत्रस्थो ब्रह्मा ते महागुणात्मतः मोक्षोत्तरागरः सर्वे तद्देवावदन्तः ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो अथर्वणः अङ्गैः सहितः सर्वे गुणजान् समासतः गायत्रीदेव सावित्री शान्ति पुष्पिमे तथा सर्वथा सन्तकावेरे दिनेऽस्मिन् सन्निधिं कुरु भूतान्याप प्राणावाप पशवाप वनमापो अन्तराप सौराणापो विराटाप सराणाप चन्द्राकुशा बोधोदे कुशा बोधे कुशा बोधमाप सर्वाणि भूर्भुवस्वरापो गंगे पुण्ये देवा गोदावरी सरस्वती दिनेऽस्मिन् सन्निधिं कुरु ओम गम गणपतये नमः ओम गम गणपतये नमः ओम गम गणपतये नमः ज्येष्ठराज ब्रह्मणस्पत आनश्वन्नो दिविश्चेदसादनम् वेङ्कटोद्भट सुन्दर दन्ते मुखं भुजगेन्द्र सुसर्पगदाभरणम् गजेन्द्र गणाधिपतिं प्रणतोऽस्मि विनायकहस्तिमुखं सुरसुर गणपति सुन्दर केशं रुचि रुचि गणपति यज्ञसमानं भव भव गणपति पद्मशरीरं जय जय गणपति दिव्य नमस्ते गजमुखवक्त्रं गिरिजापुत्रं गणगुणमित्रं गणपति करधृतपरुषं कङ्कणपाणिं कबलितपद्मरुचिं सुरपतिबन्ध्यं सुन्दरनृत्यं सुरचितमणिमकुटं प्रणमतदेहं प्रकटिततालं षड्गिरितालमिदं तद्धत् षड्गिरितालमिदं तद्धत् षड्गिरितालमिदम्
सशृङ्गं मोदकहस्तं प्रीति समनसफलं नयनत्रयवरनागविभूषितनानागणपतितं तत्तत्नयनत्रयवरनागविभूषितनानागणपतितं तत्तत्नानागणपतितं श्रीमन्महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः। ओम गोः महागणपतिमावाहयामि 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 स्थापयामि पूजयामि स्वशक्ति सायुधां सपरिवारां आवाहयामि स्थापयामि सन्निहितो भवान् अवकुण्ठितो भवान् इति सन्मुद्धा प्रदक्षा श्रीमन्महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः। प्रतिष्ठा ओम असुने देवनराजवक्ष प्राणगहनो देवोगम लोकस्य सूर्यवश्चरन्तः स्वस्ति अमृतमाप प्राणायदस्थानमुपक्वयते प्राणप्रतिष्ठापनमुहूर्तस्य मुहूर्तो अस्तु अथ शुद्धोदकस्नानं महेरणाय विक्षुदे कुशदेरिवमादरः वेदाभ्यो नमो नमः। शुद्धोदकस्नानं समर्पयामि नदिनो देवसोमः सर्वाभरणभूषिता सर्वालङ्कारमुक्तायै देवी त्वं प्रतिगृह्यतां कुङ्कुमं काञ्चनं दिव्यं कामिन्याः कामसम्भवान् ओम सुभगाय नमः ओम एकदन्ताय नमः ओम कपिलाय नमः ओम गजकर्णकाय नमः ओम ब्रह्मोदराय नमः ओम विकटाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम धूमकेतवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम बालचन्द्राय नमः ओम अतरुद्धाय नमः ओम हिरण्महाय नमः ओम सकलपूर्वजाय नमः श्री वरसिद्धिविनायक स्वामिने नमो नमः। ओम गुरुजाय नमः ओम विष्णवे नमः ओम गुरुजाय नमः ओम पुण्यकृते नमः ओम अग्रगण्याय नमः ओम अग्रबोध्याय नमः ओम अग्रगामिने नमः ओम मन्त्रकृते नमः ओम चामेकरप्रभाय नमः ओम सर्वेस्मै नमः ओम सर्वोपान्याय नमः ओम सर्वकर्ते नमः ओम सर्वनेत्रे नमः ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः ओम सर्वसिद्धाय नमः ओम सर्वमध्याय नमः ओम महाकालाय नमः ओम महाबलाय नमः ओम भैरवाय नमः ओम लम्बजटाय नमः ओम अश्वग्रीवाय नमः ओम महोदराय नमः ओम मदोग्राय नमः ओम महावीराय नमः ओम मंत्रिणे नमः ओम मंगलादाय नमः ओम प्रथमाचार्याय नमः ओम प्राज्ञाय नमः ओम प्रमोदाय नमः ओम मोदकप्रियाय नमः ओम धृतिमते नमः ओम मतिमते नमः ओम कामिने नमः ओम कवित्तवनप्रियाय नमः ओम ब्रह्माधारिणे नमः ओम ब्रह्मरूपिणे नमः ओम ब्रह्मविदे नमः ओम ब्रह्मवन्दिताय नमः ओम जिष्णवे नमः ओम विष्णुप्रियाय नमः ओम भक्तजीविताय नमः ओम जितवन्मदाय नमः ओम ऐश्वर्यदाय नमः ओम गोहजारिते नमः ओम सिद्धसेविताय नमः ओम विघ्नकर्ते नमः ओम सिद्धवत्सलाय नमः ओम शिवप्रियाय नमः ओम शिखरकारिणे नमः ओम शाश्वताय नमः ओम शिवानन्दनाय नमः ओम मदोत्तदाय नमः ओम भक्तनिधये नमः ओम भवगम्याय नमः ओम भवात्मजाय नमः ओम महते नमः ओम मंगलादाय नमः ओम महेशाय नमः ओम महिदाय नमः ओम सत्यधर्मे नमः ओम सदाधराय नमः ओम सत्याय नमः ओम सत्यपराक्रमाय नमः ओम शुभांगाय नमः ओम शुभ्रदन्ताय नमः ओम शुभदाय नमः ओम शुभविग्रहाय नमः ओम पंचपादकनाशिने नमः ओम पार्वती नंदनाय नमः ओम दूतधारप्रदाय नमः ओम वीरवरग्रहाय नमः ओम सुधाकरहस्ताय नमः ओम सुधाकरकदारिणे नमः ओम पंचहस्ताय नमः ओम प्रधानेशाय नमः ओम पराधनाय नमः ओम श्री वरसिद्धि नानाविध परिमलपत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि नमस्करोमि। दिव्यधूपमाग्रहामयामि साक्षात् प्रत्यक्षधूपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आत्मनीयं समर्पयामि नमस्करोमि। पूर्वस्वः
धियोर्योन प्रचोदयात् सत्यन्तवर्धेन परिषन्तामि अमृतमस्तु ओम प्राणाय स्वाहा उमानाय स्वाहा विहानाय स्वाहा मदहानाय स्वाहा मदमानाय स्वाहा ब्रह्मणे नमः हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि शुद्ध आत्मनि समर्पयामि नमस्करोमि तदांगो गोरे नागबले दलेर गोमुक्ता चोदसमायुक्तं धाम्बूलं प्रतिकुशदान ताम्बूलानि दक्षिणान्ते दानोदकं ददामि नगरघोरमङ्गल आनन्द नीराजन देवम् गजमुख घनपति हारति निको परिमल कर्पूर हारति गजमुख घनपति हारति निको परिमल कर्पूर हारति विद्या प्रदातवो सद्गुरुनाथवो विद्या प्रदातवो सद्गुरुनाथवो बुद्धि सगुनो विघ्नेश देवा बुद्धि सगुनो विघ्नेश देवा गजमुख गणपति हारति निको परिमल कर्पूर हारति निको गजमुख गणपति हारति पार्वती पुत्रोण परम पवित्रोण पार्वती पुत्रोण परम पवित्रोण आशां कुशधर विघ्नेश देवा आशां कुशधर देवा गजमुख गणपति आरति निको परिमल कर्पूर हारति निको गजमुख गणपति आरति शेष विभूषण मुद विनाशक शेष विभूषण मुद विनाशक मूषिक वाहन विघ्नेश देवा मूषिक वाहन विघ्नेश देवा गजमुख गणपति हारति निको परिमल कर्पूर हारति निको गजमुख गणपति हारति ओम धन्यवाद प्रभुः भूतन्द्रावे प्रत्योदाने दे एकदा ब्राह्मणपादे एकदैकमान आयुष्ये दोददाते कर्पूर मंगलानंद नीराजनश्यामि नीराजनानंतरं तथा आत्मनियं समर्पयामि नमस्करोमि नमस्कारं करोमि देवो विघ्नेश्वर भगवान की एकदंत भगवान की नमः पार्वती पतये नमः हर हर महादेव ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम महागणाधिपति देवता नमो नमः महागणाधिपति देवताभ्यो नमो नमः षण्ढे त्र्यम्बके देवे नारायणि नमोऽस्तुते आगे अक्षत्र नमस्कार अक्षत्र नमस्कार
నీళ్లు ప్రోక్షణ చేసి పసుపు కుంకుమ వేయాలి. అందులో కప్పురం పడదు కింద పెట్టి కింద ఇంకోటి ఉందా జయ శంకర జయ శంకర లింగ జయ జయ లింగ జయ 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 శంకర జయ శంకర లింగ జయ జయ లింగ జయ జయ ఈశ్వరలింగ ఈశ్వరాయ మోక్షదాయన మహేశ భావన ఈశ్వరలింగ ఈశ్వరాయ మోక్షదాయక మహేశ భావన జయ శంకర జయ శంకర లింగ జయ జయ లింగ జయ జయ ప్రాణలింగ పాపభంగ పార్వతీ ప్రియ పాహి పరశివ ప్రాణలింగ పాపభంగ పార్వతీ ప్రియ పాహి పరశివ జయ శంకర లింగ జయ జయ లింగ జయ జయ పావలింగ భవని భంగ భక్త బాలక భజామి భవహర పావలింగ భవని భంగ భక్త బాలక భజామి భవహర జయ శంకర లింగ జయ జయ లింగ జయ జయ లింగ జయ జయ ఓం కర్పూరం నమస్కరోమి బయటకు వెళ్ళండి కేవలం వాసనే పరమేశ్వరి మాతా లక్ష్మీ గణపతి భువనేశ్వర భగవానికి హర నమ పార్వతీ పతయే శివ హర హర మహాదేవ ఒకసారి అందరూ బయటకు వెళ్ళండి ఒక్కొక్కరు రండి చిన్న సైడ్ రా శివ శివ శంకర హర హర శంకర జయ జయ శంకర దిగిరారా ప్రియతాండవ శంకర ప్రకట శుభంకర ప్రళయ భయంకర దిగిరారా శివ శివ శంకర హర హర శంకర జయ జయ వస్తున్నా శివాయ
ప్రసరించరా సద్బుద్ధి వెలిగించరా